हेलो दोस्तों, माता रानी का भजन है। आप लोग को कैसा लगेगा आप लोग कमेंट में मुझे ज़रूर बताइएगा। लाइक सब्सक्राइब और शेयर ज़्यादा से ज़्यादा करिएगा। मैया सूतल बाड़ी नींद में जगाई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद। मैया जोगे टीका वाली आइल बाणी कीन के, बिना आदेश के पहनाई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद में जगाई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद। मैया जोगे नथिया लियाइल बानी कीन के, मैया जोगे झुमका लियाइल बानी कीन के, बिना आदेश के पहिराई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद जगाई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद। मैया जोगे हारा वाली आइल बानी कीन के, मैया जोगे कंगना आइल बानी कीन के, बिना आदेश के पहिराई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद जगाई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद। मैया जोगे पायल लियाइल बानी कीन के, मैया जोगे बिछुआ लियाइल बानी कीन के, बिना आदेश के पहिराई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद जगाई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद। मैया जोगे चुनरी लियाइल बाणी कीन के, बिना आदेश के पहिराई कैसे, मैया सूतल बाड़ी नींद जगाई कैसे।